काम धंधा करके मने नहीं गलते एगो मरद न किया 5 साल से जाके विदेश में बसल बन ना कहे ने कि जाई घरे दुआरे मेहरारू हमर अकेले बिया एक गो बाल बच्चा रहे ना तो इंसान कुल के मन लगेला हमरा के तो भूत लेके अकेले घर में रहे पड़ता अब घरों बात गांव से बहरी बना के गइल बड़न कि केहू से हंसी ना केहू से बोली ना इतना तो कहा मरद बड़न तनी सकिन जाता वीडियो कॉल करके देखे लगी का हो भाभी का हो छी कहां गिरतलू का करतन बैठल बनियो आजकल बॉडी एकदम होटलाली मार मार के चलतल हो कहां गिरी गई तू तो जानते बड़ू सुन हां हम जाने तनी 76 तो बढ़ले बाड़ू कौन बात कहब कह ऐसे बिना कहले का पची चल ना कहां हो मिले ई का कहतल हो रोज रोज कितना 2-3-4 दिन में मिले कहाँ कितना दिन के बाद आज महीने दिन हो गए देखो भौजी 2-3-4 दिन में मिले खातिर ना मतलब 2 दिन 4 दिन मिले तो जानते मुझे नीक ना लागेला ना उनका बिना मन ना लगे मन कर लगे हम तो हमार चलते चलते हम तो हम लड़की मेहरारू नहीं खे तोहर भैया 5 साल से नाइल बड़न विदेश से बतावा उनकर कमाई में आग लगे उनकर घर पर मन तो करेला हम का देखा भाभी ऐसे मत बोला काहे माने तोहार मन बा हमार मन नहीं ना कमाई ना तो खाइबू का घेड़ा अच्छा तोके मिलल जरूरी बा हमर बियाह हो गइल बा हम तरस जानी आले देखा हो कुमारे में रोज के रोज चोच में चोच लड़ावे जाता लिका होने खेत के आड़ी में चलो ना देखो लेट होता देखो रोज रोज मिलल ठीक बात नहीं जाना ताड़ू अकेले बोला पना कहन आदमी ना का अकेले जले रोज एक दिन के 2 दिन तुरंत तो ठीक है देखा बुझी डर लगेला आजकल गांव घर के लोग देख ना गांव घर ना फलानिया के मेहरारू उठना त देखिया कोनो जान जाई ना त हमर 5 साल के जे तपस्या कइले बानी ना 1 साल में मार के भगा दिए ई जैसे ना त उनकरा चलते जाने लू हम केहू से ना हंसे नी ना बोलेली तू ना चलबू केने लेके चलबू हमरा के चलो कितना दूर लेके चलबू ये भाभी इतना तो बोलले रहल हम हो पता बा इतना दूर आगे नी गांव घर के लोग देखी तो कई बिटिया के संगे ई कहा जा रे रोज रोज ओकर कनी में दिखत फलानी नहीं खा गांव घर के लोग देखी का कोई जल्दी देखी उन्हें हमें जे खा रहा भाभी ये तो बोलले रहनी हो ये बोलले रहू तो कहां गइल बड़ा कहां आइल बड़ा पगला ना एकदम से बीच बराबर तो उकर मिले के मोने नहीं कि तू अजिया दे तो वो मिले के त का अरे लेट हो गई बता हो अभी रोपा दोबा के दिन चलता आदमी को ला देही त का कोई का हो मतलब कब से हमने की जाके इंतजार करते हैं हलावा में लुकाई रहनी हो काउजा होत रहलो काउजी होत रहो तो बोल तारा के अथी हम का की से ना कि और तो लुक नहीं कौन से काउजी खड़ा बा हमने के थोड़ा ना कहीं की जा का तुम तो तू जानी बने भाभी होई बड़ी क्या अरे जल्दी से बतियावा रे चला वैसे नहीं तो भाभी हमारा के चाहे कि हमने के हाथ में रे ही एक दिन जाता में हम ही ना पिसाई अरे ना हो आओ जल्दी जल्दी आइए बुची जी बाप रे ये बिटवा बिया ना बाप रे बिया अपना शादी दिन भर में 4 आदमी मिलने जाता कुछ ऊंच नीच हो जाए तो पते चली बाप माई के नाम हो और तली आधा घंटा हो गला बतावा हो ए बुची बाप हो बाप गांव घर के लोग देखी तो एकरा साथे हमरो बदनाम क के ध दी आधा घंटा टाइम हो गल बतावा हो मिले के 1-2 मिनट टाइम रहला कि आधा घंटा बुची का हो बुची मैंने तोहरा खड़ा करके एकदम चल जालू तो चले जालू गांव घर के लोग देखी त का कही का भाभी तू समझेलू ना चलो कि ये जे सटले ना तुम करे तू लागे लोग होता है बाबू प्यार का बात होता रहता प्यार के बात होता गांव घर के लोग हमरा ना कुछ जान जाई त प्यारा ने भाभी हम देखबे ना अच्छा ना आजकल मन एक नंबर एगो बात कही आजकल के युग में ना जे कर देलस उ बढ़िया जे ना कलस तब पता ना सब बतिया मर चलो हो देखिए चलो वही के हमरा के आज के बाद ना कही आवे के बताओ तू ना भाभी ना तू खाली ये बुची एगो बात कही ई सब काम ठीक नहीं खे ठीक ना बाप माई के इज्जत काहे डुबाए में भारी कुमार में तो तोहर बियाह शादी ना होई हम एक दिन शादी होबे न करी हम जब करते उनके शादी करते एगो बात कही आजकल के लइका ना टाइम पास करके छोड़ देवे ना सन ठीक ना ठीक बा तोहर हमार का होला खाली सिंदूर पड़ेला त का होला लेकिन तोहर भैया के चलते 5 साल शादी होला हो गल आज तक ले केहू के संगे कुछ ना
तो रोज रोज ऊंच नीच करत हो। अच्छा प्यार के लिए उनके सब दूसरा के अच्छा जब धोखा मिली जब ना तो भैया से प्यार कर लेबू ना कहे से करो तो 5 साल इंतजार कैले बड़ो जब तो करो तू इंतजार कर ले तो का तो बता हमर मरद न बड़न। तू हमार मर्द में ठीक बात चला बुचिया तोरा के समझाइला आरो देवाल में कर तक ना बराबर। चला